স্কুলত গৈ বহুত চশমা একচুৱেলি শ্বুটিং কে আজি মানে মই আছা কালি। नमस्कार और सबके जोहार, स्वागतम जानते हैं अनुकुश official YouTube channel. और सब देखे पता है, बहुत दिन के बाद में एक नया लोकेशन, नए प्लेस में। तो मैं फिलहाल आज को थम्बेला टाइटल लेकर और सब घूमे पता आज किस प्लेस में हूँ। तो आज हमने के असम के सुपर सिंगर के लिस्ट में आए हमने के कृष्णा नाग। तो कृष्णा नाग के एक करम राजा के जोटा सॉन्ग है, सॉन्ग के वीडियो शूटिंग लगी नहीं। तो मैं फिलहाल शूटिंग प्लेस में आया, देखे पाता आए। तो हमने जाने चाहे शूटिंग सब कैसे चल रहा था ने। तो यदि हमने के आए सिंगर कृष्णा नाग दा। नमस्कार, जोहार, मैं कृष्णा नाग और हमने के करम राजा वॉल्यूम 3 शूट आज से स्टार्ट हो है। के दिन पीछे वीडियोटा देख पाबा। और जेहेतु करम पूजा के विषय में थोड़ा कुछ नियम नीति गिला किरकम होला किरकम ना हमनी देखाय चेष्टा करब थी वीडियो के जरियते, जाते सब कोई जानुक जे करम पूजा किरकम होला। तो कहीं भूल भ्रांति भी हो तो माफ करबा। और वीडियोटा के दिन पीछे तो आगे आई जाए तो फुल सपोर्ट करबा। और हमदर अनोखा सुरेन ऑफिशियल चैनल के भी थोड़ा सपोर्ट करबा। भाई लगे बहुत बढ़िया, बहुत दिल के अच्छा इंसान लगे, एके भी सपोर्ट करबा। और के दिन पीछे तोरा कांटा पाई जाबा। और हमर कांटा काम करते लिंक दे देम बारो कोई वाले लिंक में ठीक है। तो साथ में साथ हमने कैमरामैन हमने करा है ये सबका चिना की के जोहार और ब्रो के लग पाली और মানে রদ বহুত তো চশমা एक्चुअली शूटिंग के আজি মানে মই আছা কালি शूटिंग কৃষ্ণদা বললে যে মজা से करे लगी और ट्राई करो थी अच्छा हो गए बोले। এখন আর রাত 12টা বলে 12 बजे लगे शूट হয় আর মোটামুটি। আর দেখা মাছ আছে शूटটা আর কি হয় ऑडियंस ही बोली अच्छा है खराब है। और অবশ্য আর অবশ্য भी থাকলে करम के अपकमिंग এখন नाश्ता करम तो अच्छा से। और ब्लॉग के चैनल सब्सक्राइब करबी और कृष्णदा के चैनल में आसी এটা। और अपकमिंग बहुत वीडियो है आने लगे। तो शूट माने लोकेशन ही जगह में आगे पीछे ही हां हां मैं এটা हां এটা मोर थोड़ा टाइम लगे साइड शूट के लिए नहीं, घूमने के लिए है बहुत टाइम, बहुत अच्छा है शूट। एडिट आ एक्चुअली जल्दी निकला था, हाथी निकली मैंने तो और नेक्स्ट शूटिंग में जाते हैं मजा के मजा से देखाम। और देखाम हीरो सब लग के कोशिश करबे चलाने। हो जाए दिन क्लोज आए खुशी राती को खुशी के दिन एक खुशी राती को बदले आवाज सुनी রাতি বলি আসি গেলাই গো সন্দের করমরা। এটা side funny clip मजा लगता ना। हमने सिंगर पूरा ढोल बजाया है दुमका एरिया तीनटा ढोल एकदम नदी के किनारे हमने वीडियो शूटिंग करा थी तो कोई को तो बढ़िया लगा थे। तो हमने और दिया है ना हमदर हीरो सब सबसे जानकारी पहला करम राजा के पहला सॉन्ग की रहे प्रीति जागिलो रे এখন सब देखा है हमने के दादा के लग पाली। तो এখন आज बहुत दिन के बाद आज 2019 तो এদিকে 4 साल के बाद মানে 4 साले আর চলতে रानी 4 साल के बाद में आज के सब कोई लोग पाली और मैंने एंजॉय करो थी। हमनी के नতুन এখন करम राजा 3 सॉन्ग যেটা है ওটা हमने शूटिंग करे के लिए ही और जल्दी से जल्दी अपलोड दिया है। और तोनी के भी बहुत मजा आए, एंटरटेनमेंट आए। और भाई के चैनल जे है तोनी सब्सक्राइब करबा, शेयर करबा, कमेंट करबा और ভাল ভাল এরকম आते रही तोनी पूरा एंजॉय करबा। तो आरो लोग खबै चलाउ दिए रिएक्शन लेबै ने के हमने के पुरंदा कोनो मतलब लाजा थे बोले कोनो बोल देते शूटिंग में। अरे दिया है असुविधा कैसे लेबै असुविधा अब तो बोलता शूटिंग में आइ के केला খুব ভাল লাগছে যেহেতু লোকেশনও খুব সুন্দর, খুব ধুনীয়া নহয় জানো। আৰু ভিডিওটা যেহেতু দেখে ভালে লাগছে আৰু ভাল হয় নিশ্চয় আশা করছি। আর সবাই দেখবা, লাইক সাবস্ক্রাইব করবা। सेकंड बीच में मैं एक बात बोल चाहिए जहाँ तक हमने के बिटुल विकास के যেটা सॉन्ग है बताই देखो। তাকে বিটুল বিকাশ के যোনটা মোর সোনা ভলিউম 2 ওই গীতটা মই লিখ রহ আর খুব ধুনীয়াকে ৰাইজে আঁকোৱালি ল'লে, তাৰ কাৰণে সবাইকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰোঁ অসমবাসী ৰাইজকে। আৰু মোৰ নতুন আসতে है গান দুটামান তো নিশ্চয় তোরা শুনি পাবা। আৰু যাতে সাপোর্ট করবা, যাতে আগে আরো ভাল ভাল গান লিখতে পারি যাতে। Thank you. Thank you. और हमनी के जनता सॉन्ग है ओकर ए दिया है हीरो, कुछ कुछ बोल देबा। वीडियोस शूटिंग करके किरकम लागत? ভিডিও শুটিং কৰি ভাল পাই, মানে ভাল लागत है। आगे आगे तनी देखবা, সাপোর্ট করবা আৰু নতুন নতুন ভিডিও আতে है। আৰু কোন গাঁৱকে গৰি আমাৰ ভিডিও এটা এখন ৰিলিজ হয় এইকেইদিনে, টেজাৰ দে বুলি মনোজ তাঁতী অফিচিয়েল চেনেল। মনোজ তাঁতী মানে। মনোজ তাঁতী তো ভিডিওটা দেখবা আৰু সাপোর্ট করবা। धन्यवाद। हले हमनी के बीच में है दे आसाम आदिवासी किरा बॉयज। बॉयज ने। তো দাদাকে মিলকে বহুতে ভাল লাগলে, বহুত দিন মানে দাদাকে মানে ভিডিও দেখিলে আৰু তো মানে এরকম ব্লগ में लोग নাই পাই আৰু। पूरा एकदम कैमरा सेमरा रेडी है तो? रेडी है। কিবা নতুন প্ল্যানিং है नहीं? প্লেনিং তো এখন আহে, বহুতখিনি ভিডিও চিডিও শুট করে আৰু আজকে ফার্স্ট টাইম ইয়া মই এই। तो ये भाई का चैनल है आसाम आदिवासी बॉयज ने। Boys। तो सब्सक्राइब कर लेবা जरूर, ভাল ভাল ভিডিও হয় ने। আৰু আজকে যোনটা শুটিং হতে ভিডিও বহুত জলদি পাবা। आसाम आदिवासी बॉयज में। हाँ। जरूर देखबा ने। तो आगे लोकेशन में जाबे, सबसे मिला पूरा शूटिंग देखे ले लेके पूरा भीड़ नहीं, पूरा लंबा लंबा बना था। ए ভাল है। एखन आए छे कि टिपाम प्लेस में यहाँ वीडियो शूट कर लगिन ओदी देखे पता। এখন ভিতরে যাবে উপরে আর উপরে के शूट लेक बाकी है। आज যদি है बैक कैमरा से देखाबो, बढ़िया सा लोकेशन है। आज के दिन এখন মই টিপাম পাহাড় शूट खातिर उठते आही, सब को आगे चल गए, पिछू दिखे आहन। तो এখন উপরে उठाती कौन जगह शूटिंग हुई देखाबो, पूरा धमाकेदार। How हंसा यदि हलो उठती कितना ऊपर आए उठते बोले नहीं पा रही, क्या होगा? धर देखो 20,000 এই तेरे बागरी जानी ली सुख किरकल আছে কেনা আগতি হবে ने किरकल আছে। মজা करम राजा। एखन ये शूट है रुंड साइड शूट लेने की नहीं शूटिंग करके किरकल আছে बता दे। एकदम फर्स्ट क्लास नहीं, फटाफटी। फटाफटी गरम, फटाफटी गरम। ऊपर से देखिए आधा आधा में देखाबा।